विजय, विजय, रुक तो, हाँ। रुक तो, रुक तो। आज का दिन हे? आज तो 14 तारीख हे यार, अउ कल 15 तारीख के मिल के झंडा फहराना हे। त गब्बर के दहशत ह तो दिन ब दिन बढ़त हे। गब्बर के दहशत ह? ए साल कुछु हो जाही, त गब्बर भी रोके नहीं सके, झंडा तो फहर के रही। हर घर तिरंगा, घर घर तिरंगा फहरा के रखबो। ले चल, ठीक हे। बहुत दिन हो गे रे, ये बंदूक अभी नहीं चले हे। कालिया, पता कर तो कहाँ कहाँ तिरंगा फहराए जात हे। बंदूक के उद्घाटन उहें होही। सरकार हर घर तिरंगा फहराए के योजना चलात हे। हर घर तिरंगा, घर घर तिरंगा। लेकिन मोर रहत ला तिरंगा कहूँ फैले नहीं। एला सरकार नहीं जानत हे का रे कालिया? बता रे, मोर दहशत ला। इहाँ कतका दहशत हे छत्तीसगढ़ के कोंटा कोंटा में। कालिया, सांभा, कहाँ हे रे? कालिया, सांभा, कहाँ हे रे? मोर पारा हाई होत हे। आवा ना रे। आगे सरदार, आगे। आगे सरदार, एमे टुरा मन ना झंडा बेचत रहिस हे। बाजार में झंडा बेचत, तोर दहशत मला पता नहीं रहिस शायद। बे, झंडा बेचत हस? ना सरकार, हमन तो अंडा बेचत रहे। का रे कालिया? झंडा बेचत रहे सरकार, झंडा। का बे? अंडा, अंडा। सांभा, कालिया, कहाँ कहाँ झंडा फहराए जात हे, पता करा तो रे। ठनगन में फहराए जात हे सरदार, अउ छुहीपाली डभरा। अच्छा। सबसे ज्यादा ठनगन में। अब कोन आत हे रे फहराए? नेता आत हे सरदार, नेता। ओला पता नहीं हे का ए ह मोर क्षेत्र हे तेला रे। शायद पता चल जाही। अपन गोली बारूद आदमी के संग तैयार कर। हाँ। अउ ओला फहरान नहीं देना हे झंडा इहाँ। बिल्कुल नहीं देना सरदार। चल अपन आदमी लेके चल। कालिया। जी सरदार। सब तैयार हे ना? सब रेडी हे, हथियार सथियार सब सरदार। सरदार, मैं तो सटक गेंव, निकलत नहीं हे। एकरे कथंव रे, जंगल के चिरई चुरकुन ल कम खा। निकाला रे कालिया एला, निकाला साले ला। भारत माता की जय। भारत माता की जय। त लइका मन, आज हमार छत्तीसगढ़ के नेता आने वाला हे, अउ वही त ताली बजाहा अउ झंडा फहराही ततना जोहान, अउ स्वागत बढ़िया करिहा, जिसने सिखाए उसने कहिहा ना। Yes sir, yes sir. छोटू ले सावधान विश्राम करवा। सावधान विश्राम, सावधान विश्राम, सावधान। भारत माता की जय। मैं मीटिंग में हूँ, मैं बाद में बात करता हूँ आपको, ठीक है? हाँ। आइए नेताजी, आइए। तो बच्चों, हमार क्षेत्र के माननीय मंत्री जी आ गए हैं, एकर स्वागत के लिए जोरदार ताली बजावा। और नेताजी, हमार बच्चा के लिए दो शब्द कुछ कहा आप मन, दो शब्द। भारत माता की जय। भारत माता की जय। देखा तो लइका हो, आज 15 अगस्त हे। हाँ। आज के दिन में हमर भारत देश आजाद होय रहिस हे। हाँ। ओकरे लिए हमन 15 अगस्त ल मनाथन। हाँ। ओकर खुशी में झंडा फहराथन। हाँ। आजादी के 75 साल पूरा होत हे, तो हमर भारत सरकार ह निर्णय ले हे अमृत महोत्सव मनाए के। तो हर घर तिरंगा, घर घर तिरंगा मनाना हे और सरकार के बहुत ही अच्छा ये योजना हे, ओकर मैं सम्मान करत हूँ। और हर घर में झंडा तिरंगा फहराना चाहिए। तो भारत माता की जय। भारत माता की जय। भारत माता की जय। सरदार, झंडा फहराए बर मंत्री मन आ गे, चला। हमला! कूदा रे। तो लइका हो, हमर देश में नक्सलवाद, आतंकवाद बहुत ही ज़्यादा बढ़ चुके हे। त सब ला पढ़ाई लिखाई करना हे, सब ला फौजी बनना हे और नक्सलवाद ला खत्म करना हे। भारत माता की जय। भारत माता की जय। हमला, चारों ओर से घेर लो। सब, खींच के। तिरंगा फैलाने चले हे। गब्बर। का गुरुजी, तोला पता नहीं हे, मोर एरिया ये। विजय। हाँ। हमर गांव के स्कूल में आतंकवादी मन घुस गए हे अउ सब मंत्री मन ला घेर चुके हे। का बात करथस? हाँ। चल तो जल्दी तुरंत। ए, ताला भी बंद हे, पूरा घेर डारे हे का? ले चल, ओ बल, चल, चल, चल। गब्बर, ते छत्तीसगढ़ में आके बहुत बड़ा गलती करे। मोर इलाका में तैं गलती करे, मैं गलती नहीं करे। गब्बर से पंगा ले हस। अरे, हमरे गांव में आके आतंकवादी मन घेर डारे हे। हाँ, हाँ। अउ झंडा ल फेंकत हे। ये होन चल तो, चल तो। चल, चल। अरे तैं रे, नेता बने हस, देश ला बेच के खावत हस। गब्बर, तैं देशद्रोह काम करत हस। मैं देशद्रोही काम करत हस, तैं मोर एरिया में आके देशद्रोही काम करत हस। जानत नहीं हस का रे, गब्बर के एरिया हे। माफ नहीं करे। ए, सरकार ला तो मैं इसने खतम कर दिहां रे, आतंक में। तैं इहाँ आए, मोला बिना पूछे आए, तोला तो खतम होना पड़ही। गब्बर, तैं तिरंगा के अपमान करत हस। कोन तिरंगा के बात करथस रे मंत्री? ई तिरंगा। ए, ले जा। गब्बर। विजय, झंडा धर। आ गए हमर देश के रक्षा करने वाला। वाह। गब्बर, तैं झंडा के अपमान करे। अब देख तोर का हालत होथे। अतका हिम्मत, मोर द्वारा फेंके हुए झंडा ला तैं पकड़े। गब्बर मैं, गब्बर। मैं भी विजय हाँ, झंडा के रखवाला। छोड़ दे हमर मंत्री ला। मंत्री ला? एला तो जान से मारिहां मैं। का मोर रहते हुए तैं काकरो जान ले नहीं सकस। तोर भी जान जही, विजय रा कि अजय रा। छोड़ दे गब्बर। विजय! गब्बर! छोड़ दे। गद्दारी दुश्मन से करबे, देश से नहीं। ये छत्तीसगढ़ हे गब्बर, इहाँ खीर वाला नारा नहीं, चीर वाला नारा चलथे ना। गब्बर तो मर गे, तुमन के का होही कालिया? बहुत बहुत धन्यवाद देशभक्त, देश ला तैं आगे बढ़ाबे। बिल्कुल, आप मन जैसे नेता हमार देश में सदैव बने रहे। ये आन तिरंगा है, ये शान तिरंगा है, मेरी जान तिरंगा है। संगवारी हो, 15 अगस्त के वीडियो हमन बना चुके हन संगवारी हो। आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो संगवारी हो, शेयर कर दहा संगवारी हो, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर दहा संगवारी हो, अउ नया नया वीडियो बनात रहबो संगवारी हो। आप मन प्यार दुलार देत रहिहा संगवारी हो, अउ मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।